क्या भाई, पिक्चर तेरे को अच्छा लगा ना? अच्छा लगा ना? हाँ, तो ये देख ले, सुपरस्टार मैं। भीड़ तगड़ा हे, कहि देबे झगड़ा हे। बहुत अच्छी है पिक्चर, बहुत सुंदर। स्कूल के याद आ गए। बाबू ल पूछ के बताहूँ। अमलेश भैया ल बता देबे, मैं देखे ला आए रहे हूँ। भिंडी सब्जी खाबे तो नहीं खाबे? अभी बनवाहूँ तुरंत। भिंडी, भिंडी। सस्ता हे तो। आलू, आलू। 10 रुपए किलो। टैक्सी कटिंग कैसे लगिस? एक नंबर। टैक्सी कटिंग कटवाबे? नहीं कटवाऊँ। कैसे लगिस? गाना वाना सुना। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, आज हे सोमवार, 8 तारीख, अउ आज प्रभात टाकीज में का हे माहौल, ओला जाने बर आए हन। सोमवार के दिन कहिथे कि फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म ओतना रिस्पॉन्स नहीं मिले करके, तो कोई भी फिल्म हा शुक्रवार, शनिवार, इतवार के दिन बहुत धूम मचाथे, लेकिन सोमवार के ही रिजल्ट पता चलथे करके। लेकिन यहाँ प्रभात टाकीज में सोमवार के दिन घलो पहला शो, दूसरा शो हाउसफुल हे। और जैसे कि पीछे देख सकत हो दर्शक मन ला, और ये देख सकत हो के बजे हे और दिन का हे, मंडे 8 मई हे, दिखत हे। और जगह नहीं है भाई। पीछे भीड़ आप मन देख सकत हो, पीछे भीड़ देख सकत हो। अभी फिल्म 3 से 6 वाला हा छूट गे हवय और दर्शक मन अभी आते जावत हे भीड़ हा। तो चलो देखथन कतका भीड़ कहाँ कहाँ से पहुँचे हुए, वो सारा कुछ देखथन। और इतनी भीड़ अभी जाम लगने वाला है। देख सकत हो संगवारी हो, ये आज सोमवार के भीड़ हे। सोमवार के जो हाउसफुल सेकंड पब्लिक पहुंचते हैं। बहुत अच्छा है भैया। मजा आइस? देख सकत हो संगवारी हो, ये 3 से 6 वाला जो शो देखे के बाद में दर्शक मन जावत हे, कतका भीड़ हे, एखर से अंदाजा लगा सकत हो कि सोमवार के दिन घलो दर्शक मन पहुंचे हुए हे और ले शुरू हो गे मया के कहानी फिल्म ला देखत हवय। और जतका भी पूछत हन दर्शक मन से, सब झन, वो देख, मजा आ गया। थोड़ा आवाज कर दो, अगर फिल्म देखे हो तो जोश आवे नहीं। ले शुरू हो गे, ले शुरू हो गे, कहाथे मया के कहानी हे मन। ये तहीं बता देगा कैसे लगी। बहुत अच्छा है पिक्चर भी। कहाँ से आए हो आप? मैं रायपुर से आया हूँ सर। बहुत अच्छी है पिक्चर, बहुत सुंदर। गाना सुना दे, गाना। गाना सुना दे, खत्म हो गया मया की कहानी। देख सकत हो, ले शुरू हो गे मया के कहानी। टमाटर के महंगाई हो गे मोर भाई। महंगाई कतका बढ़े हे? बहुत बढ़ गे हे। टमाटर ले सकत हो नहीं? हाँ, हाँ। कैसे भैया, भिंडी उंडी खाता था? एक नंबर भाई, वन पीस, एक नंबर। आपको चाहता हूँ। पूरा मूवी है। खट्टा में खाना भिंडी। कैसे भैया? पिक्चर ला भुलाओ मत भाई, मोर दोस्त प्रेम बहुत अच्छा भैया। हाँ। पिक्चर बहुत मस्त है। मजा आ गया। अब आवे देखे बर। दोबारा और आऊंगा, ऐसी पिक्चर बनी। तीन बार हो गया, तीन बार। तीन बार? हाँ। तो खड़े खड़े देखत हो? हाँ। खड़े खड़े देखत हे सब भैया। कैसे लगी? बहुत एकदम सुपर हिट। भिंडी सब्जी खाबे तो नहीं खाबे? अभी बनवाहूँ तुरंत। भिंडी, भिंडी। सस्ता हे धुन महंगा हे भिंडी? आलू, आलू। 10 रुपए किलो। टैक्सी कटिंग कैसे लगी? एक नंबर। बहुत बेहतरीन। चिकन। बेहतरीन मूवी। छोटू, टैक्सी कटिंग कटवाबे? नहीं कटवाऊँ। ये कटवाही। कैसे भैया, भिंडी उंडी खाबे कि नहीं खाबे? खाबो, खाबो, खाबो। सस्ता है भाई। हाँ। देख सकत हो संगवारी हो, पूरा रिस्पॉन्स। गाना गा के सुना दे भैया। क्या भाई, पिक्चर तेरे को अच्छा लगा ना? हाँ। अच्छा लगा ना? हाँ, तो ये देख ले, सुपरस्टार मैं हूँ, निकल रहा हूँ मोहल्ले से। ओ भैया। अरे, मेरा बाउंसर कहाँ है? अरे, बहुत अच्छा लगा हम लोग को पिक्चर देख के, बहुत अच्छा। हम लोग हर बार देख चुके हैं। फिल्म तो बहुत अच्छा लगा भाई। हम पूरा फैमिली के साथ आए थे और आएंगे एक बार देखने के लिए अमलेश नागेश भैया का फिल्म। बहुत अच्छा लगा। और सबसे दोबारा बहुत ही भिंडी सब्जी सस्ता हे धुन महंगा हे? महंगा है, फिर भी खाएंगे। सबको खावे। महंगा है अमलेश नागेश। का काम करथव आप मन? हमन ह मॉल में रथन। मॉल में काम करथव? हाँ। भारी पैसा वाले लगत हव तब तो। राज वाले मॉल। बाप रे, क्या बात है। एमन मॉल वाले मन भैया भिंडी सब्जी जरूर खाही। भैया, ये ना हमर स्कूली टाइम के याद दिला दिस, हमर छत्तीसगढ़ी के ना यही पहचान है पिक्चर ह। बहुत बढ़िया, बहुत सुघर लगिस हे। एक नंबर लगी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और अमलेश नागेश, हमेशा अइसे पिक्चर बना। ओ हो हो, अमलेश। भाई वो खूब के तरक्की करे अमलेश नागेश भाई ह, बहुत आगे बढ़िस। भिंडी सब्जी खाबे तो नहीं खाबे? अरे वो तुम्हारा फेवरेट है ना भैया। देख सकत हो, रिस्पॉन्स जोरदार देवत हे भाई। बहुत अच्छा लगिस भैया मेरे को। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद भाई, धन्यवाद। भीड़ तगड़ा हे, कहि देबे झगड़ा हे। दीदी, भिंडी सब्जी सस्ता हे? आऊ दबा के। फिल्म कैसे लगिस? रोवा दिस। ओहो, क्या बात है। देखा तो संगवारी हो, रोवा दिस का। कैसे लगिस? गाना वाना सुना दे थोड़ा से। बहुत अच्छा। भिंडी सब्जी खाहू तो नहीं खाहू, सस्ता है ना? हाँ। कैसे लगिस बुढ़िया आप मन? बहुत अच्छा। का का अच्छा लगिस? सब चीज, पूरा फिल्म। चीज। गाना वाना का सुना सकत हो? नहीं। नहीं। देख सकत हो, भीड़ कतका हे, फुल दबा के, अउ महिला मन के जनसंख्या सबसे ज्यादा हे। कैसे नोनी, कैसे लगिस पिक्चर? बढ़िया लगिस? कुछ तो बोला। अमलेश नागेश ला जानत हो? नहीं जाना कोनो? दीदी, कैसे लगिस? बहुत अच्छा। भिंडी सब्जी सस्ता हे, दूध महंगा हे। बढ़िया हे। खाहू ना? कैसे, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा। अच्छा लगिस। ना भाई, फिल्म भैया। भैया, मैं कल फिर आऊंगा, कल फिर आऊंगा। ले शुरू हो गया मैं कहानी, कल फिर आऊंगा भैया। जय श्री राम। कुछ कहना है अमलेश नागेश? कुछ कुछ। अच्छा लगा। एकदम सुपरहिट है ना, हजम पगिस ना, वो सब बाप है फिल्म, एक नंबर फिल्म है। ओहो, दीदी, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा। सब्जी खाहू हे? दूध महंगा हे। कैसे लगिस आप लोग? सुपर। दीदी, आपला? बहुत ज्यादा अच्छा। कुछ कहना चाहू ये फिल्म के बारे में? अमलेश नागेश जैसे ऐसे कोई लड़की कर सकते हैं क्या? हाँ, क्या बात। कैसे लगिस दीदी पिक्चर? अच्छा लगिस हे। का का अच्छा लगिस? लइका छउवा सब लोग नान नान तक धर के ले आए। कैसे बेटा, कैसे लगिस हे? क्या क्या? वही थोड़ी। कैसे लगिस आप? बहुत अच्छा लगिस मोला पिक्चर ह। एक आध ठो गाना वाना सुना सकत हो? थोड़ा बहुत दो लाइन। नहीं। ऊपर से दिखाना, ऊपर से, ऊपर से। आप मन ला कैसे लगिस पिक्चर? बहुत बढ़िया, एक नंबर, एक नंबर। काकर फैन हो? अमलेश नागेश। अमलेश नागेश। अमलेश नागेश। भैया, भिंडी सब्जी आप मन? बिल्कुल खाथन, अउ खाते रहिबो, टमाटर के चटनी भी खाबो। ओ हो हो। मजा आ गे। एक नंबर। शर्मावन नहीं कहिथे। आप मन ला कैसे लगिस पिक्चर? एकदम अच्छा। भैया। सुपर, सुपर भाई, एक नंबर। मजा आ गया। क्या बात। कैसे लगिस भाई पिक्चर? दिल से, दिल से एक नंबर पिक्चर। स्कूल के याद आ गे? बाबू ल पूछ के बताहूँ। अमलेश भैया ल बता देबे, मैं देखे ला आए रहेंव। हो, हो। बाबू ल पूछ के बताहूँ। अरे काका ल पूछ के बताहूँ। आम आदमी भैया, आम आदमी। चार बार हो गे कहाथे भाई। चार बार हो गे भाई, मजा आ गया। कैसे छोटू, कैसे लगिस? एक नंबर। मजा आ गे? मजा आ गे। बाबू ल पूछ के थोड़ी बताबे। नहीं बताओ। तो देख सकत हव संगवारी, सोमवार के जो भीड़ हे, तेन मन भारी खुश हवय। सोमवार वाले मन जोन फिल्म देखे बर आए, तेन मन ह, और भारी आनंद लेवय। संडे के दिन तो बहुत ज्यादा। भैया, कैसे लगिस पिक्चर? बढ़िया है, मस्त लगा। भिंडी सब्जी खाता हो ना, आसानी से ले लेता हो? हाँ। महंगा थोड़ी पड़थे। थोड़ा भी। बाबा, कैसे लगिस? बढ़िया है पिक्चर। मजा आ गे? हाँ, मजा आ गया। एक दिन बाद आज हाँ, लाइव भी है और पिक्चर बहुत बढ़िया। भाई, अमलेश नागेश ला 5 दिन हो गए देखत मोला। हाँ। ठीक है ना भाई? 5 बार हो गए? हाँ, 5 बार हो गए। 5 मई के आ रहे हो। ठीक है ना भाई, भाई? बिल्कुल, बिल्कुल, मजा आ गे कहिथे। तो अभी देखा तो सोमवार से पिक्चर, दूसरइया बार पिक्चर देखा था। दूसरइया बार में कैसे लगिस? मजा आ गे। मजा आ गे। हाँ। अब इधर भिंडी सब्जी लेहू? हाँ, लेबो ना। कैसे लगिस? एकदम मजा आ गे फिल्म, एकदम सुपरस्टार। गाना वाना सुना सकत हो एक आध? गाना ले शुरू हो गे मया के कहानी, ऐसे गाना हे। अउ स्कूल जाथस कि नहीं जावस? जाथव ना। कौन सा क्लास पढ़थस? 9वीं में पढ़थव। देख के बढ़िया से पढ़ाई करबे ना। हाँ, हाँ, बिल्कुल। नहीं तो बाबू तोला पीट दिही। हाँ। एक नंबर, एक नंबर। बहुत अच्छी है। अच्छा लगा। कतेक दिन बाद आप मन छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर आए हो? मैं यहाँ 30 साल के बाद आए हूँ। गाना लगा दे। आप पिक्चर कैसे लगिस? ठीक है, एक नंबर है। काकर फैन हो आप? हाँ, अमलेश नागेश। अमलेश नागेश। दीदी, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस। पिक्चर कैसे लगिस? अच्छा रहिस। अच्छा लगिस हे? हाँ। भिंडी सब्जी खाथव कि नहीं खाव आप? खाथव। अउ खेकसी कटिंग आप ला कैसे लगिस? अच्छा लगिस हे। अच्छा लगिस ना? भैया, कैसे लगिस? अच्छा लगिस, अच्छा। मजा आ गे? हाँ, मजा आ गया। लगिस। मजा आइस? एक नंबर मजा आइस। बहुत अच्छा लगा भैया पिक्चर, मजा आ गया। अमलेश ये तो खेकसी कटिंग कस कटवा लेता है। हाँ, सेम अमलेश भैया सर। उसी से इंस्पायर होके भाई आज कटिंग कटा के आया है। कल के और पिक्चर देखा है कि उसी से इंस्पायर होके आज वो कटिंग कटा के आया है भाई, देख सकते हो आप। और अमलेश भैया को हम लोग बड़े पर्दे में देखे तो बहुत मजा आ गया। भैया, कैसे लगिस पिक्चर? एक नंबर। ये आप दूसरा बार आए, कैसे लगिस का सगा? बढ़िया लगिस का? मजा आई? अकेला है? नहीं, लइका मन संग। ठीक, ठीक। कैसे लगिस दीदी? बने लगिस। बढ़िया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आगे मजा आ गया। लइका मन आए, मन आए। सब झन ला मजा आइसे। भैया, गाना मन कैसे लगिस? गाना मन। ओ गुटखा खा रहे भैया। पान के सवाल है भैया। छत्तीसगढ़ी पारंपरिक पिक्चर देख के बहुत आनंद मिला, बहुत गर्व महसूस हुआ। हाँ। और हम एक से दो बार और आएंगे देखने के लिए। अभी तक के बार देख रहे हैं? मैं तीसरा बार है मोरे यहाँ। तीसरा बार? हाँ, और मैं आहूँ तीन बार। तो सबसे अच्छा पार्ट का लगिस हे फिल्म? मोला सबसे अच्छा पार्ट लगिस हे जो दोस्ती है ना, साथ दिस ओकर दोस्त यार है ना। हाँ। वही मोला अच्छा लगिस। पुराना स्कूल के दौर ला याद कर, कैसे लगत हे? अच्छा लगत हे। हाँ। बने लगत हे। खेकसी कटिंग कैसे लगी? ओ भले मजा आगे देखे में। अब महूँ जाके कटाहूँ इसने। अगर खेकसी कटिंग कटवाबे तो घर वाले मन तोर भोजली कटिंग कटवा दिही, कैसे करबे? वो चल जही, चल जही। और भिंडी उंडी सब्जी घर में बनथे कि नहीं बने? जाके बनवाहूँ, 2 किलो लेगहूँ और ससुर ला जलाहूँ। हाँ। महूँ हा। देख सकत हो अपन ससुर ला जलवाए बर भिंडी सब्जी लूहूँ कहाथे, वहाँ से। छत्तीसगढ़िया सबला बढ़िया। कैसे लगी? बहुत बढ़िया है, फैमिली के साथ देखिए, एंजॉय करिए, बहुत अच्छा फिल्म है। भाभी जी, आप लोग कैसे लगा? बहुत अच्छा पिक्चर है, फैमिली के साथ देखिए, अच्छा लगा, बहुत अच्छा है। एक आध ठो गाना गुनगुना सकत हो? नहीं, मेरे को याद नहीं गाना। ले शुरू हो गई मया के कहानी। बहुत मस्त है। आप मन बढ़िया हेलमेट वेलमेट घलो लगा के आए, सेफ्टी के ध्यान रखत हो। सेफ्टी जरूरी छे ना। जी, कतेक साल बाद आप फिल्म देखे बर आए हो? मैं तो एक साल नहीं हुए। रोज काल? एक साल। अच्छा, एक साल बाद आए, कैसे लगी? अच्छा लगी। आप लोग कैसे? बहुत बढ़िया। बढ़िया लगी? बहुत बढ़िया। आप मन अभी बहुत दिन में आए हो कि आते रहिथे फिल्म देखे? नहीं, हम जब भी छत्तीसगढ़ी लगथे तब आते हैं। एमा सबसे अच्छा कौन लगिस हवय? हीरो, हीरोइन? दोनों अच्छा लगे। सब। डायरेक्टर ला जानता हो आप? हाँ, जानता हूँ। जी। त ये मैं अभी घर जाहूँ, भिंडी उंडी सब्जी बनथे कि नहीं बने, कि महंगाई है तो नहीं लेना है? नहीं, हमेशा बनते रहिथे। बनथे ना? हाँ। हाँ, सभ्यता संस्कृति बहुत शानदार तरीका से हमर सतीश जैन सर फिल्म के माध्यम से प्रयास करे हे। ओकर सब्बे पिक्चर ला हम देखथन, हंस झन पगली फंस जाबे, हाँ। छइहां भुइयां, मया, टूरा रिक्शा वाले, ऐसे बहुत सारे मूवी है, बहुत शानदार मया के ऊपर पिक्चर बनाथे। हाँ। और ये प्रकार से हमर सतीश सर हा छत्तीसगढ़ी मया और मया बोली भाखा के माध्यम से हमर संस्कृति ला बहुत ही परिपक्व और सभ्यता संपन्न बनावत हे। ओकर लिए और बहुत बहुत धन्यवाद। मैं छत्तीसगढ़ के भाई बहिनी, दीदी, दाई ददा सब ला अपील करूँ, पिक्चर ला एक बार जरूर देखें। महंगाई के बारे में थोड़ा सा बताए हो, मैं कहीं ना कहीं नटखटपन से कि रेट अतका ज़्यादा है तो नहीं लेना है, थोड़ा लेना है, तो ओकर बारे में आपके का कहना है? नहीं सर, महंगाई तो रहिस हवय, हाँ। लेकिन अब दिनों दिन समय के साथ कम भी होत जाथे। अभी की बढ़त भी जाथे, वो कम भी होत जाथे। वो महंगाई जेन हे फसल और मौसम के ऊपर भी निर्भर करथे। रही बात तो भिंडी और टमाटर के, तो ये साल तो हमन लगातार 4 महीना तक के 10 रुपया, 5 रुपया किलो में टमाटर और भिंडी खाए हवन। क्या बात है ना? ठीक। सर, आप का कहना चाहोगे? बहुत ही सुंदर फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म। गीत संगीत कैसे लगी साहब? एकदम बहुत ज़्यादा बेहतरीन, आपको बोर नहीं लगेगा। मैं तो पूरे छत्तीसगढ़ के भाई लोगों को आमंत्रित करना चाहूँगा कि बिल्कुल आके देखें, और छत्तीसगढ़ सरकार से ये भी कहना चाहूँगा कि इस फिल्म को टैक्स फ्री किया जाए। हमारी संस्कृति को इसके माध्यम से बहुत ही सुंदर ढंग से प्रदर्शित किया गया, दिखाया गया। तो संगवारी हो, आप मन देखे हो दर्शक मन जो ना 3 से 6 जो फिल्म देखिस हे, वो मन ह कतका सुग्घर सुग्घर अपन अनुभव ल बताइस हे फिल्म देखे के बाद में, और कतका भीड़ है एकर से अंदाजा आप मन लगा सकत हो कि सोमवार के दिन घलो दूसरा शो लगातार हाउसफुल है और तीसरा शो भी हाउसफुल होने ही वाला है, और चारों शो चलत हे अभी रायपुर प्रभात टाकीज में। और पीछे पोस्टर देख सकत हो, बाइक तो लगते हवय 6 से 9 के लिए। तो अभी तक आप देखे ओकर बर आप मन ला धन्यवाद। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तो फटाफट सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। धन्यवाद, जय जोहार।